अल्लाह से कहूंगी, अपना बदला मैंने आग पर छोड़ दिया। रही है। जी मियाँ जी, आप बिठाएं उन दोनों को, मायदा लिखवाएं और मेरे दस्तखत ले लीजिए। अपने बेटों का गम मैंने महमल की खुशी पर कुर्बान कर दी। हाँ, मैं वो तो नहीं जो तुम मुझे समझे। बात करो। वही बात, लेकिन इस बार ज्यादा मिन्नत से करना। तो क्या लगता है आपको, ज्यादा मिन्नत करने से मैं मान जाऊंगी? बिल्कुल नहीं। मुझे ठीक पता है, मेरे यहाँ बुलाने और तुम्हारे यहाँ आने तक तुम्हें मेरे सवाल भी सोच लिए होंगे और मेरे जवाब भी। मगर मैं फिर भी दस्तक देने आया हूँ लाठी। दरवाजा खुले ना खुले। पूरी बात कहने से पहले आप बस इतना बता दीजिए, हमारे घर में बड़ा बुज़दिल कौन, नसीबा या सिराज? जवाब देने से पहले इजाजत हो एक बात कहूँ। जी जी जरूर मियाँ जी। किसी का बेटा मर जाए तो जिंदा बेटों वाले सब लोग डरने लगते हैं। ये डर होता है सुरैया, बुज़दिली। आज एतवार वाले दिन मैं पीर मक्की गई थी मियाँ जी। यहाँ पे सब लोग सोच रहे थे एतवार को क्यों गई है सुरैया। तो सच तो ये है कि मैं महमल की मंगनी के बाद डर गई। उस पर कोई आँच आई और उसके सामने कोई अब मर जाए तो वो छुई मुई सी गश खाकर मर जाएगी। तो मंगनी की रात मैंने फैसला कर लिया, एतवार को जाऊंगी वहां, अल्लाह से कहूंगी, अपना बदला मैंने आग पर छोड़ दिया। रही है। जी मियाँ जी, आप बिठाएं उन दोनों को, मायदा लिखवाएं और मेरे दस्तखत ले लीजिए। अपने बेटों का गम मैंने महमल की खुशी पर कुर्बान कर दी। मोटी मोटी बातें पढ़कर सुना दो। जी, ये कि सुलह के मुआहदे का इतलाक आज की तारीख मौरखा 15 जून 2024 से होता है। ये कि फ़रीक़ैन आज के मुआहदे की रूह से 70 साल दुश्मनी को हमेशा के लिए दफन कर देंगे। दोस्ती का पहला दिन मनाया जाएगा और इस नई दोस्ती की पायदारी के लिए दोस्तों की तरह जहां ज़रूरत पड़ी अपने मफादात की कुर्बानी दी जाएगी।
یہ کہ مفادات کی قربانی کا مطلب اپنی انا سے دستبرداری سب سے پہلے ہوگی. ٹکراؤ کی بجائے ایک دوسرے کے لیے سہولت پیدا کرنے میں پہل کی جائے گی. یہ کہ کسی بھی غلط فہمی کا تدارک مقابلے بازی کی بجائے مکالمے سے کیا جائے گا. یہ کہ ہمیشہ کی طرح ایک دوسرے کی خواتین کا احترام پہلا فرض اور ذمہ داری ہوگا. یہ والی شرط لکھنے کی کیا ضرورت تھی؟ 70 سالوں سے ہم نے ایک دوسرے کی خواتین کی طرف آنکھ اٹھا کر نہیں دیکھا. یہ شرط سریا نے لکھوائی. آگے پڑھا جائے. جی پڑھیے پڑھیے. یہ کہ دوستی کے معاہدے کو کسی فریق کی کمزوری نہیں سمجھا جائے گا اور قرین محبت ہوگا. اس دشمنی میں جس فریق کا زیادہ نقصان ہوا تھا اس کے ساتھ اظہار افسوس کیا جائے گا. مجھے اس بات کا دکھ ہے اور میں اپنے بھائی سے راز سے دل کی گہرائیوں سے افسوس کرتا ہوں. کہ اس معاہدے کو دوسری شکل میں زیادہ نقصان اٹھانے والے فریق کی طرف سے معافی نامہ سمجھا جائے گا. تمام شرائط کی قبولیت کے بعد مسمات سریا بیگم بنیامین اس کے خاندان کو اپنے دونوں بیٹوں کا خون معاف کرتی ہے. مجھے ساری شرطیں قبول ہیں. چلو بسم اللہ پڑھیے اور دستخط کریں وکیل صاحب. میں وہ تو نہیں جو تم مجھے سمجھے.